निशार माध्यम पलटिची कप सिरप मायारे युवपीढ़ी कम पैसा होउछि अधिक निशा पुणी चर्चा को आसला बलांगीर जबत है विपुल परिमाण कप सिरप बंदा हेले 5 जन चेर लंबी कटकरू बलांगीर खोलताड़ करुछि पुलिस। कटकरू बलांगीर आसुला विपुल परिमाण बेआईन कप सिरप विशेष सूत्रु खबर पाई चढ़ाऊ कला पुलिस। गोटे गाड़ी खसीगला आउ गोटे गाड़ी विपुल परिमाण कप सिरप जबत होई घटना 5 जन को बांधी बलांगीर पुलिस और निकटरू विपुल परिमाण कप सिरप धरा पड़ा पर चढ़ाऊ को जोरदार करिछि पुलिस। एने सांबादिक सम्मेलन में सूचना देछंती एसडीपीओ। 5 जन मुदाला जो मैंने जाऊे से टाटा नेक्सन गाड़ी में 5 जन मुदाला 880 बोतल कप सिरप तांकर 2टा मोबाइल आउ गोटे टाटा नेक्सन गाड़ी आम जबत करूँ से 5 जन को आम अरेस्ट करूँ एनडीपीएस सेक्शन में अरेस्ट करूँ। कटकरू आसुची कप सिरप तेबे रहुची केउठी रखुची किए सी मास्टर माइंड आउ कहा छत्र छा तले एही कारोबार चलुछि याकु नै अनेक प्रश्न सृष्टि होइछि। खसी जाइथिबा गाड़ी रे किए थिले ताकु नै पुलिस आरंभ कर दैछि खोलता। गिरफ होइतिबा व्यक्ति मानक मध्यरु जणे समान अभियोग रे मध्य पूर्वरु गिरफ होइछन्ति। ए घटना परे आगो को चढ़ाव को जोरदार कराजिबा बोली सूचना दैछन्ति एसडीपीओ। समान कोठे होर्डिंग ताउ करूछन्ति सेटा इन्वेस्टिगेशन में जना पड़िबो। वैल्यू तार जो हमर कप सिरप रो वैल्यू 1,97,000 हबो आ 5टा मोबाइल तांका भीतर जबत होइछि एवं गाड़ीटा जबत होइछि नेक्सन गाड़ी। टाटा टेक्सन गाड़ी रे विपुल परिमाण कप सिरप चालन हेउतबा नै पुलिस खबर पाइथिला। बलांगीर टाउन थाना अंतर्गत स्मार्ट पार्क निकट रे पेट्रोलिंग करुथला पीसीआर गाड़ी। 2टी गाड़ी रे कप सिरप आसुथला। पुलिस गाड़ी देखी गोटे गाड़ी घटनास्थल फेरार मारिथिला। ए घटना रे तालपाली पड़ार विद्याधर साहू, बरपाली पड़ार अंकित पटेल और विशेष जेना, तुलसी नगर प्रियांशु जेना और कटक नरसिंहपुर सुरेश कुमार साहू को गिरफ्त कराଯାଇଛି। आगकू शीतल षष्ठी यात्रा थिबारु कप सिरप धरपकड़ जोरदार कराजिबो बोली कहचंती बलांगीर सदर एसडीपीओ सरोज उपाध्याय। बलांगीर तरुण साहू रिपोर्ट, नंदी लाइव।